सॉन्ग हमारी याद 2 के बाद शायद कौन से बड़ा गाना हमारा इस बार मर जाए तो ग्लोबल म्यूजिशियन से वो गाना के आपको बहुत प्यार दी, बहुत आशीर्वाद दी और गाना के वीडियो भी बहुत बढ़िया बा और गाना आप सबको प्यार से सुपर हिट महादेव। नमस्कार। और आप सबके हम बता दी कि एगो बड़ा ही प्यारा गाना हमारा भैया के प्रमोद प्रेमी यादव जी के आज सुबह में रिलीज भइल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन से 6:30 में। जो गाना का नाम बा मर जाइब तो भैया आप सब भी एक बार वो गाना के जरूर सुनी। आशा ना भरोसा बा कि आप सबको गाना बहुत ज़्यादा पसंद आई। और देखिए अभी हमने के जा रहल बनी जा जिम करे तो अभी हमने के जिम में नहीं आ जा। और भैया जे भी हमारा भैया गायक अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी के प्यार करे वाला श्रोता हमके हमरा अनप्लग रंजीत यादव यूट्यूब के माध्यम से देख रहा बा। आप सबसे हमारी रिक्वेस्ट बा भैया कि आप सब भी एक बार ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर जाई और जौन आज हॉट टचिंग सॉन्ग सुबह में रिलीज भइल बा। लाइट आवा मर जाइब तो गाना के खूब प्यार दुलार दीजा, कहें कि बहुत ही अच्छा सॉन्ग बा। देखी जिम में बानी हम भाई जी बानी और भैया सच में वो हॉट टचिंग सॉन्ग बा। याद देखो सॉन्ग आप सब सुन ले कब भैया गाई रहे 2 साल पहले याद, वो याद के टक्कर के ही गाना बा। आप समझिए कि याद से बड़ा गाना बा जो ना गाना का नाम बा मर जाइब तो। बहुत ही प्यारा गाना बा, बहुत ही अच्छा गाना बा। वो गाना आज ही सुबह 6:30 में ग्लोबल म्यूजिक जंक्शन से छूटल बा। बड़ा ही प्यारा वीडियो भी बा वो गाना के। तो एक बार आप सब जरूर अपन कीमती समय निकाल के एक बार सुनी ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे जाके। हमरा आशा ना भरोसा बा कि अगर जे एक बार आप सब गाना सुनब जा तो गाना के कई बार सुनब जा, कहेंगे इतना अच्छा सॉन्ग बा, इतना प्यारा सॉन्ग बा, इतना अच्छा वीडियो के शूटिंग भइल बा। वो गाना के भी लिखले बनी जे याद लिखले रहे रोहित सिंह जी, बहुत ही प्यारा गाना लिखले बनी भाई जी। अब बड़ा प्यारा भैया गईले भी बानी और बहुत ही सुंदर वीडियो के भी शूटिंग भइल बा। दिल्ली के बहुत ही अच्छा लोकेशन पे वो वीडियो के शूटिंग कल गई बा याद के। तो जे भी हमारे भाई दोस्त मित्र और हमारा भैया प्रमोद प्रेमी यादव जी से प्यार करे जे भी श्रोता हमके देख और सुन रहा बा भैया हमारा अनप्लग रंजीत यादव चैनल पे, हमारा फेसबुक पेज रंजीत यादव पेज पे, ए भैया आप सबसे हमारा रिक्वेस्ट बा कि आप सब एक बार खाली जाके वो गाना के सुनी जा जौन गाना आज 6:30 में ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे रिलीज़ भइल बा मर जाइब तो। हमरा आशा ना भरोसा बा कि आप सब एक बार सुनला के बाद कई बार वो गाना के सुनब जा, कहें कि बहुत ही अच्छा सॉन्ग बा, बहुत ही दर्दनाक सॉन्ग बा, हॉट टचिंग सॉन्ग बा। तो जे भी हमारे भाई दोस्त मित्र और हमारा भैया प्रमोद प्रेमी यादव से प्यार करे वाला श्रोता जे भी हमके देख रहल बा, हमके सुन रहल बा भैया आप सबसे हमारी रिक्वेस्ट बा कि आप सभी एक बार गाना के सुनी जा। बहुत ही प्यारा सॉन्ग बा, बहुत ही अच्छा वीडियो बा। तो एक बार जरूर सुनी जा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर जाके। थैंक यू, लव यू, हर हर महादेव।